आज हमनी के बात करे वाला बन जाए एगो भोजपुरी मूवी के बारे में, जौन की दिनेश लाल यादव निरहुआ के मूवी है। और ये मूवी के अभी हाल ही में पोस्टर कुछ दिन पहले आई रहे, जौन मूवी के नाम रहे हमार नाम बा कन्हैया। और ये मूवी के आज टीजर अइलक ह, जौन की टीजर हम देखनी हो, बहुत ही अच्छा टीजर लगा रहे हमरा। बहुत ही अच्छा कंटेंट के साथ ही मूवी के टीजर आइल बा। और टीजर में हमनी के ई देखावल गई रहे कि एगो बैंक के रखवाली करे वाला एगो गार्ड बा, लेकिन एक दिन होला ई कि बैंक में पैसा के चोरी हो जाला और चोरी के साथ साथ उ गार्ड के भी चोरी हो जाला। और कुछ दिन के बाद उ गार्ड के बीचे रोड पे छोड़ देवाला लोग, मत घायल उयल करके छोड़ देवाला। फिर ओकरा बाद उ गार्ड के जब पुलिस गिरफ्तार करेला, पकड़ेला और ओकरा पर इन्वेस्टिगेशन स्टार्ट हो जाला। आखिर उ पैसा चुरावे वाला जौन चोर रहे उ आखिर उहे गार्ड के काहे लेके गइला, मतलब कि गार्ड के मार के पूछेला लोग, लेकिन फिर भी वो गार्ड ना बतावेला। और एमे हमनी के लीड एक्टर में दिनेश लाल यादव निरहुआ दिखाई देवल बारन, और भी सपोर्टिंग रोल में बहुत सारा कलाकार बारन लोग, जैसे कि संजय पांडे भी बारन। और निरहुआ के एक्टिंग तो आप लोग जानते ही बड़ा लोग, एकदम भोजपुरी में नंबर 1 फर्स्ट क्लास। बाकी मूवी के रिलीज डेट वगैरह के कोनो अपडेट तो हमारा पास नहीं थे, लेकिन मूवी बहुत ही जल्द आई। बाकी ये मूवी के ट्रेलर भी बहुत जल्द आवे वाला बा। और देखो पता ना मूवी के सिनेमा हॉल में रिलीज कल जाता कि डायरेक्ट टीवी पर रिलीज कल जाए। तो ऐसे वीडियो देखे खातिर हमारे चैनल के सब्सक्राइब करो। मिलता नहीं नेक्स्ट वीडियो में।